अस्सलाम वालेकुम रउआ के स्वागत बा भोजपुरी जुगाड़ू किचन में। तो आज हम मलिदा बनावे के तरीका बतावे चलतनी। आज मुहर्रम के गंवारा ह तजिए के पास मलिदा बना के जाला न्याज फतिया होखेला। तो देखी लो मलिदा बनावे खतरा सबसे पहले चावल के आटा ले लिया आ ओकरा के अच्छा तरीके से सान के तब रोटी बनावल जाई। तो देखी लो चावल के आटा हम मलिदा बनावे खतरा चावल के आटा ले ले बनी। एकरा के अच्छा से पहले सान लिया तब रोटी के बनावल जाई। तो चल लो हम आटा के सान के और उनके देखाओ तनी। तो देखी लो आटा सान के हम कंप्लीट कर चुकल बनी। अब थोड़ा थोड़ा आटा लेके एकरा के अच्छा से तरहथी के मदद से मसल के एकरा के रोटी बनावल जाई। तरहथी के मदद से आटा ना मसलल जाई तो ई चावल के आटा ह रोटी अच्छा ना बन पाई, रोटी फाट जाला, अच्छा ना बन पावला। तो थोड़ा थोड़ा एकरा के लेके आटा के आ मसल के आ रोटी के बनावल जाई। तो चलो हम चल तनी चूल्हा के पास एकरा के रोटी बना के हमरा ओलन के देखाओ तनी। तवा रख दिल बानी, तवा अच्छा से गरम हो गल बा। एकरा के अब रोटी डाल के अच्छा से बना लिया। तो देखी लो रोटी डाल के एकरा के अच्छा से चारों ओर से तरहथी से एकरा के दाब दिए आ दाब के थोड़ा सा आटा लेके पूरा रोटी के अच्छा से एकरा के उठा दाबल जाई। तो एकरा के अच्छा से खूब अच्छा से नीचे के परत एक बराबर पक जाई, तबे रोटी अच्छा बन पाई। तो देखी लो एक दाना भी नहीं खे सटल, रोटी कितना अच्छा से उठ जाता। तो यही तरह जब रोटी बनाएम लोनी तो ज़्यादा मोटा ना बनाएम लोनी, ज़्यादा पतला ना बनाएम लोनी। ज़्यादा पतला हो जाई तो अच्छा ना मलिदा बन पाई, ज़्यादा मोटा हो जाई तो कांचा रह जाई। तो चल लोनी जितना पर बनैले बनी उतने पर रोटी के बनाएम लोनी। अब एकरा के अच्छा से पहले एक परत में पका लिया तब एकरा के पलटल जाई। तो देखी लो कितना अच्छा से रोटी पक चुकल बा। अब एकरा के तावा हटा के आ रोटी के ऑयला पर रख दिए, चूल्हा पर रख दिए तो अच्छा से फूल जाई। तो देखी लो पूरा आँच के बाहर निकाल के आ तब रोटी के पलटेम लोनी, ना तो रोटी फूल ना पाई, अच्छा से फूल ना पाई आ रोटी जल जाई। तो देखी लो पूरा आँच के निकाल घींच देले बानी आ तब रोटी के चूल्हा पर पलटले बानी तो अच्छा से फूल जाई। तो चली लो यही तरीका से हम पूरा रोटी के बना के और उनके देखाओ तनी। तो देखी लो 4 गो रोटी पहले चारों रोटी पका के हम कंप्लीट कर चुकल बानी। कितना लोग कहेला तावा में अच्छा से रोटी चावल के ना बन पावला। तो देख सकतनी हम तवा में बनैनी है तो कितना अच्छा से ई फूलल फूलल एकदम रोटी बन के तैयार हो गइल बाटे। तो देखी लो अब एकरा के मलिदा तूर के एकरा के ठंडा को के आ तब एमे चीनी मिला के मलिदा के तैयार कइल जाई। जब गरम रही तब मलिदा ना बनावल जाई, मलिदा अच्छा ना बन पाई। तो चली लो अब एकरा के रोटी के छोटा छोटा टुकड़ा में तूर लियाई। तो देखी लो पूरा रोटी के तूर के हम कंप्लीट कर चुकल बानी। और रोटी के हिसाब से चीनी भी ले ले बानी आ शुद्ध घी भी ले ले बानी, हरा इलायची के पाउडर भी ले ले बानी। तो देखी लो शुद्ध घी आ हरा इलायची डालला से मलिदा के टेस्ट भी बढ़ जाला आ खुशबू भी बहुत अच्छा आवेला। तो देखी लो अगर उनके पास अगर शुद्ध घी ना होखे तब कोनो बात नहीं है, हरा इलायची जरूर डालेम लोनी। हरा इलायची डालला से टेस्ट भी बढ़ जाला, खुशबू भी आवेला। अगर हरा इलायची भी नहीं है तो काला मिर्च भी डाल सकत हैं लोनी, काला मिर्च से भी स्वाद आवेला आ खुशबू भी आवेला। तो चली लोनी अब एकरा के मलिदा के बना के तैयारी क के हम लोगन के देखाओ तनी। तो देखी लोनी पूरा मलिदा हम बना के कंप्लीट कर चुकल बानी। तो रउआ लोगन के जौना तरीका से बतानी वो तरीका से मलिदा बनाई लोनी आ तजिए के पास भेजी लोनी। हमार वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो को लाइक करके चैनल के सब्सक्राइब करेम लोनी। नया नया तरीका सीखे कोई तो कमेंट शेयर करेम लोनी। अगले वीडियो मिले। अल्लाह हाफिज़।